सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुरु पूर्णिमा आज है, गुरुजन सभे के नमन कराई। पटना बांकीपुर में चुनाव प्रचार खत्म हो गए, कल 7 बजे होए चुनाव। एंटी पेपर लीक संशोधन बिल पर सरकार कहलक कि ई बिल मील के पत्थर साबित होत, त विपक्षी कहलन नया कानून एकदम से ठगे वाला है। आज भी पेपर बिल पर दोपहर बाद होए बहस। राज्यसभा में भी ई बिल पेश कयल जाए। सीजेपी माने कॉकरोच जनता पार्टी फिर से आंदोलन के दे रहा है धमकी। सोना 2640 रुपया सस्ता हो गए, तब चांदी 5200 रुपया सस्ता हो गए। हेलीकॉप्टर से घूमे वाला योजना के फर्जी वेबसाइट बना के पर्यटक सभे से कैल गेल ठगी। 2 करोड़ के इनामी नक्सली मिसिर बसेरा के झारखंड से कैल गेल गिरफ्तार। गुड्डू यादव गिरोह के 25 ठिकाना पर छापामारी कैल गेल, जेकरा में 34 लाख रुपया नगद बरामद कैल गेल। बुलंदशहर में एगो नाला में गिरे से 11 बच्छर के छात्रा के हो गए मौत। जापान में 7.1 तीव्रता के भूकंप आयल, बाकी बेसी क्षति न होए, काहे से कि देश भूकंप सहे लेल तैयार रहा है। अमेरिका में आंधी पानी से जिंदगी अस्त व्यस्त हो गई। पीओके में सुरक्षा कर्मी के साथे घमासान होयल, जेकरा में 30 से बेसी आदमी के है मौत के खबर। नेपाल के सुनसरी में आगजनी होयल, जेकरा में 36 दुकान जर के हो गए खाक। कल से शुरू होए बाबा बैजू धाम श्रावणी मेला, ई गुरुआ प्रखंड में है। बोध गया के औरा गांव में खेत के आरी के लेके खूनी संघर्ष इतना बढ़ल कि चचा अपन भतीजा के जान ले लेलक। रामनुज मठ मानपुर में 100 से बेसी बटुक सभे के करावल जाए आज जनेऊ संस्कार, काहे से कि आज है गुरु पूर्णिमा। आओ अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथे भारत पहिलका टेस्ट 15 अगस्त से खेलत। मध्य प्रदेश के सारंश के पहिल बेर शामिल कैल गेल है टेस्ट क्रिकेट में। राष्ट्रमंडल खेल में अबले भारत कुल 10 पदक जीतल है। पाकिस्तानी बल्लेबाज जहीरावास कहलन कि ऐसा उम्मीद है कि विराट और रोहित अगला विश्व कप खेल सकत। चोट लगे से ऊंची कूद के खिलाड़ी शंकर होलन निराश। श्रीलंका 24 बच्छर में पहिल बेर पाकिस्तान से सीरीज 2-1 से जीत लेलक। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।